जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं वसुधा सेन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू अवइया 31 अगस्त ले दू दिवसीय दौरा म छत्तीसगढ़ आही। श्रीमती मुर्मू अपन छत्तीसगढ़ प्रवास के दौरान रायपुर अउ बिलासपुर म आयोजित आने-आने कार्यक्रम मन म शामिल होही। कांग्रेस के छत्तीसगढ़ प्रभारी कुमारी सैलजा ह आज रायपुर म होए बइठका के बाद पत्रकार मन ले गोठबात करत हुए किहीन कि प्रदेश म अवइया विधानसभा चुनाव बर कांग्रेस प्रत्याशी मन के पहिली सूची 6 सितंबर के जारी करे जाही। कांग्रेस के घोषणा पत्र समिति के अध्यक्ष मोहम्मद अकबर ह बतइन कि घोषणा पत्र तैयार करे बर लोगन मन ले 31 अगस्त तक सुझाव ले जाही। कोनो भी मनखे लिखित म अपन सुझाव दे सकत हे। संगे संग सुझाव दे बर ईमेल के सुविधा घलो दे गे हे। छत्तीसगढ़ म अवइया विधानसभा चुनाव बर आम आदमी पार्टी ह अपन घोषणा पत्र जारी कर दे हे। आज रायपुर म आयोजित कार्यक्रम म दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल ह चुनाव घोषणा पत्र जारी करत हुए किहीन कि एमा 10 ठन गारंटी के वादा करे गे हे। मतदाता सूची म नाम जोड़वाए बर काली 20 अगस्त के सब्बो मतदान केंद्र म विशेष शिविर लगाए जाही। पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय राजीव गांधी के जयंती के मौका म काली मुख्यमंत्री भूपेश बघेल ह महासमुंद म आयोजित कार्यक्रम म प्रदेश के किसान मन के बैंक खाता म राजीव गांधी किसान न्याय योजना के दूसरइया किस्त 1894 करोड़ रुपया ऑनलाइन अंतरण करही। प्रदेश के शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था म प्रशिक्षण अधिकारी मन के आने-आने रिक्त पद के पूर्ति बर ऑनलाइन काउंसलिंग प्रक्रिया म भाग लेवइया अभ्यर्थी मन ल 22 अगस्त तक दस्तावेज सत्यापन बर बलाए गे हे। काली 20 अगस्त के रेडियो श्रोता दिवस के मौका म Old Listeners Group of Chhattisgarh Zone Raipur के श्रोता संघ डहार ले सिविल लाइन स्थित वृंदावन हॉल म कार्यक्रम करे जाही। कार्यक्रम म आकाशवाणी केंद्र रायपुर के सहायक निदेशक लखन लाल भौर्य मुख्य अतिथि के रूप म शामिल होही अउ एम्स रायपुर म केंद्रीय कर्मचारी मन के स्वास्थ्य योजना के लाभार्थी मन बर कैशलेस उपचार के सुविधा चालू करे गे हे। एखर बर एक ठन अलग काउंटर घलो बनाए गे हे। रायपुर एम्स के निदेशक प्रोफेसर डॉक्टर अजय सिंह ह ये नवा काउंटर के उद्घाटन करिन। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।